रतन डाका मते काहिकी हे रंग रतन डाका जिते भाभी तुम भाव छाती म पत्थर हे बहे छाती म पत्थर हे कौन हला लज्जा ए मावळे खेउची बा मान्य धर्म होतो क्या हो हो ऐसो लक्षण होईता पाचला बाळर सिंदूर नाहीता बुढेला परतन पंचिक थालमा ओप्पा काले केबे कागो आशीर्वाद देइथिलो रे बो हेलानी इंदी के कागो आशीर्वाद दउची आ केमदी ऐसो लक्षण होईता तू बुढेला बंदे गोटे गोटे पिला काढुता तो से तो सिंथिरे सिंदूर नाहीता एइडा भलो हला ना इंदी को ना हाय के शांते कौन हला मा आंबर टांकू देखिछ कि बा आंबर टांकू आंबर टांकू एबे कोडाय आंबर टांकू कथा कहली कि आउ मो कांत को कांथरे कांथ बड़ कथा बचेती के आउ मो स्वामी ओह जगन्नाथ स्वामी गिला पूरी पड़ा आउ मो घइता को हे मो घइता कौन हिची मो घइता 3-4 दिन हला कोड पळैछि बेले कौन बाया हेला ना मद फत पिउची मद पिउछि सबोले बोतल ले पाटरे पुरई के का थाउछि गला आळू दोसटा सेठ रहि जाई के से मद निसरे का कोड पळैछि सेति भाई याडे आसीथि बेली तमु पचारछि जे एमदी कहले मु तते कहि पारि आउ देखे बाबूंगर दुर्बल कार्य उपलक्ष्य रे नाटकटी आमु गानी लगैचनी केते लोक जमीचनी ए गहली भितरे कोड थिबो तार टिके खूण रूप वर्ण टिके कोन टिके कह कहले मु तते कहि देई टिके हेले सुंदर नाही हे किछि सुंदर नाही टिके हेले सुंदर नाही ए सुंदर मोर तो क्यों चाटू गया आलो हेले तो हेले लो
कौन हब रे मु केंदी करती देखे कौन करछु की मु सेकंड हैंड रे गोटे टेम्पो गोटे किन देजी साउंड वाला ढु हां से टेम्पोडा रे मु दिन राती एबे चलेची धंदा गोटे कौन पेपर पेपर नाइन धर देजी आज्ञा की व्यापार रे बीटी गाजर मूला साकर केंदा खंबाळू काकुड़ी मुनिगा कदली कंटियाली ए सब धरी बिकुजी राती 9टा 10टा हे गले बाटन रे टेम्पोडा खाड़ा करी सोगी हलमा तू टिके सुंदर कि असुंदर सेता मते कहना टिके लाज छड़ी टिके कहल त मु तते कहबी हेले कहबो छ हां केंदु काठ बरी गोराटिए हां जनी मंदी बरी तराटिए उच्च बोलिबा ना ताळ गछरो अधे चिकन बोलिबा सम्मान खजरी गछरो ओळी आनी थी शांति एमिति के लोक मुंडटा किंदी कर मुंडटा तार हंडा भरिया कान जोड़ी का कान दे कुले बेरी आखी दुईटी आखी उरा मुंडा टाटिए भरिया आ तार नाकुडा नाकुडा नंगळ कंटी भरिया आ जिबुडा जीवटा साबळ भरिया केतोले जिबल तार हां मोर साबळ परिया जीव कोवले काडी कोनटा कोवले काडी देखै दो एमिति समय पड़ले काडी की देखोजु हां के जदी कहबो काई काडती तोर केडी की नंबा हैती पहले मु काडी गिरी देखौजी काई काडी की हमको बेटी देखाडी देखू देखाडी काई काडे काड रे काड देलु भाकुडा पिला छुंचीर अगबरे टिके काडची कहूची मोर साबळ परे एति की ना अछि आ औरी काई काडलु औरी काडे औरी काडे औरी काडे औरी काडे इन काडी काडी केदुरु काडू रे तळे खसिला बंदे काडी कोन को जुआ आउ की अब तळे घोसीडी एला बेले बेकारिया हे गेलु जाने कैंसर को धर दबो खड़खड़िया रास्ता रे तो छिड़ जो आ आ चा पी परनु जरबो आउ चाटी बानी नी ना ए सुन मार दे काई आदरी मार दो के आउतर जण गन दरकार मार दो आदरी मार दो अरे तू पर काढलु के मारिबो नाइ मु काट दूती जोढे लाग्या ओ मारी परनु आ मारिबो नी आज्ञा धीर बा सेट बा कोन बेबाजेली भाबिलु या बो रख देली बो देखु बा तू चिमितिका लक्षण रो लोकटी कहलु सिमितिका लोक जणे एबाक मो संगे बतर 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 बिजी हला आ कोड गला केमिति बाबुंगर भोजीटा हेतिरा खाई देला तरकारी उडा हलो सबुल दिन राति अनिद्रा को हम पेटरे गले तो खाई देला तीन लोकर बोला आज्ञा पोखरी कुआरे बोलू मु से महादेव मंदिर आडे देखल थाइला लो केडे कथा कहलो हे कोन होला तमे घर गुना कर देखो मंदिर आडे की बंध आडे कुआडे किन पठे दउ छवा एबाका गला जालो मु गले कोन चिनि पारे ये शांति कि आश्चर्य कथा केते वर्ष होला बा कलुन लो 12 वर्ष अधेला केमिति ताऊ देखिनु सब तो गोटे थरो देखिछि आ सबले से कोड रो यार सबल खाली से सुराट रे कथा होछि सूरत सुराट रे कोन पता चलु ना व्यापार करछ कोन सूरत रे कोन करथला छंचौथिला कोनटा करथला छंचौथिला छंचौथला नाले छंचा चलौथला हां हेइ थियो सता का के जानछि तू जाइनु केबे सेठी मु जाइथिली मते गोटे थर डाकिथिला जाइदिलु हां मु जणे जाइनिया हां ए म जोई की धरि की जाइथिली जोइंदुला गलु हां ए माधव जोई की ओहो हो गलुगुरु मु केन बाट जानछि की देबी गलुगुरु भलो दी जन मर्यादा कला ना जो माडो देला मते आ कहिया गु नै कांगी जोई तू लाइछ बोली की ओहो जोई कांगी तते धरला धरि कि आइला दी बाटेला हां ओहो म जोई गेले तो माडो देइछि कहिया गु नै पछडा तार भलो हेबा गु नै सते केला हां जोइना मते केकरा कर देछि उठै देछि हलमा तू जा चिन जाबा जा जिबी हां आसले रखि देइथिबो हां कुआडे छाडियोनी तार बुद्धि खराब ए गार भाकुडा खुंटरा बांगी रखि देइथियो कुआडे छाडियोनी हां चिनी न पारेला नानी कांतार पगुना गुणी कबाट कोण रे आडू थारे थारे अळप थिलिया नाही चिन्ही न पारेलो नानी कांत रूप गुणा चिन्ही तारो घोड़ा बसे देखिले
ମା ତମେ ବଡ ଖରାପ ଲୋକ ହେ କି କଣ ଲାଗି ମତେ କହିଲ ସେ ବନ୍ଧ ରାସ୍ତା ଆଡେ ଯା ଖୋଜି ଖୋଜି ହଁ ମୁଁ କାଇଁ ଗଲି ଦେଖି ପାଇଲିନି ତ ଆଲୋ ତୁ ସିଆଡେ ଗଲାଡୁ ସିଏ ଆଉ ଇଆଡୁ କୁଆଡୁ ଗୋଟେ ଖସି ଖସି ଏଇଠି ପଳେଇଲାଣି ଲୋ କାଇଁ କୁଆଡେ ଏଇଠି ତୋ ପଛକାନି ନ ଦେଖେ କୋଉଠେ ହେଲୋ ପଛକାନି ହଁ ଏ ଆଳୁ ବଳ ତାଳ ବଳ କିନି ଚବେ ବଳ ତୋର କୋଲା ପେଡି ଡାମ୍ପିଡାଲ କାଉ ତତେ ଗୁବୁ ଗାବୁ ଦେବି ଲକାଡି ତତେ ଗୁବୁ ଗାବୁ ଦେବି ଝାଡି ଝାଡି କରେ ମୋ ମାଲଟା ଦେ ଆମେ ଗାଉରେ ଜିସ୍କର ହମ୍ପୁ ଗାଉରେ ଆଇଲା ମିଛଟ ଗାଇଲା 12 ବାଜିଗଲା ଢିଙ୍କି ଘଡିରେ ଗାଣ୍ଡି ମା ବାଇଆଟା ଦେଖୁନ କେମିତି ହଉଛି ଦେଖ ଏମିତି କେବେଠୁ ହଉଛି ଏଇଟା ସୁରାଟରୁ ଆଇଲାଠୁ ଇନିଆଗା ହଉଛି କୋଉଠି ଦେଖିଲି ହଁ ସେ ଇନିଆଗା ହେଇଥିବ କଣ କହୁଛି ଆରେ ବାଇଆଟା ନା ତୁ କିଏ ବାୟା ତୁ ବାୟା ତୁ ବାୟା ତ ବପ ବାୟା କିଏ ବାୟା ତ ମା ବାୟା କିଏ ବାୟା ତ ମାଇପ ବାୟା ଆୟା ମାୟା ଖାୟା ମାପୁର କୋଟକର ପିଣ୍ଡ ଦେଖିକିରି ମୁଁ ଶୋୟା କାମ ପଡିଗଲେ ନା ମୁଁ ବାୟା ଆଜ୍ଞା ମୁଁ ଜାଣୁଛୁ ଭାରତର ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ କିଏ ସେ କଥା ମତେ ଜଣା ଭାରତର ବିରାଟ କୋହଲି ଦିନକୁ କେତେଟା ଛକା ଚୌକା ପିଟୁଛି ସେ କଥା ମଧ୍ୟ ମତେ ଜଣା ଭାରତର ହିରୋ ହିରୋଇନ ଦିନକୁ କେତେବେଳେ ଅଙ୍ଗି ପ୍ୟାଣ୍ଟ ଚେଞ୍ଜ କରୁଛନ୍ତି ସେ କଥା ମଧ୍ୟ ମତେ ଜଣା କୋଉଠି ମହାବାଜୀ କୋଉଠି ନକ୍ସଲାଇଟ କୋଉଠି ଉଗ୍ରବାଦୀ କୋଉଠି ଆତଙ୍କବାଦୀ କଣ କରୁଛନ୍ତି ସବୁ ଏରିଆର କଥା ମତେ ଜଣା ଆଉ କୋଉ କଥା ତତେ ଜଣା ନାହିଁ ରେ ଦୋକାନରେ କେତିକି ବାକି ଖାଉଛି ଜାଣିପାରୁନି ଆଜ୍ଞା ଝିଅ ମୁଁ ଆସିଲାଠୁ ମତେ ଝିଅ ବୋଲି ଡାକୁଛନ୍ତି ମୁଁ ତୁମର କୋଉ ମାଇ ପର ଝିଅ ହେ କୋଉ ମାଇ ପର ଝିଅ ତମେ କଣ କଣ ହାଡି ମାଇ ପିଲାଟା ହେଇକି କଣ ମୋ ଉପରେ ଚଢି ପଡିବୁ ନା କଣ ନାଲୋ ଝିଅଟା ଝିଅ କହିଲେ କଣ ରାଗୁଛୁ କି ମୋର କଣ ନା ନାଇଁ କି ନ ଜାଣିଲା ସେତେବେଳଠୁ ଝିଅ ଲଗେଇଛ ଓହୋ ନା ଝିକି ଦେବି ଆଡେ କଣଟା ଏଠି ମୁଁ ମତେ ଭଲ ଲୋକ ନାହିଁ ଶୁଣୁ ସୁସାରେ ମୁଁ ଯେମିତି କଥାରେ କହୁଛି ତୁ କଥାରେ କହ ଚଢି ପଡିଲା ଭଳିଆ ହଉଛୁ କଣ ତୋ ନାଁ ଟା କାଇଁ କଣ କହିଲୁ କଣ ନା ଗୋଟେ ନା ହେଲା ରଙ୍ଗବତୀ ଖାଲି ରଙ୍ଗ ଆଉ ଗୋଟେ ନା ହେଲା ମୀନାକ୍ଷୀ ଆଉ ଗୋଟେ ନା ହେଲା ଦୀପାଳି ଆଉ ଗୋଟେ ନା ହେଲା ନାଣ୍ଡି ଆରେ ଭଲ ନା ଜାଗଲ ତୋର କେତେଟା ନା ରେ ତାର 4ଟା ତା ଉପରେ ମୋର 2ଟା ଅଧିକ ଚବସ୍ ଯେତେ ହେଲେ ଅଣ୍ଡରା ପିଲା ଅଣ୍ଡର ପିଲା କହିଦେ ଆମର ନାଁ ଯାକ ସବୁ ଯାକ ତାର ପ୍ରଥମ ନାଁ କଣ କହିଲା ମୀନାକ୍ଷୀ ମୋର ଫିଲି ଷ୍ଟାଇଲ ନା ମୀନାଖା ଅରେ ଆଉ ଗୋଟେ ଦୀପାଳି ବୋଲି କହିଲା ମୋ ନାଁ ଦୀପାଳ ସମାନ ମ୍ୟାଚ୍ ଉପରେ ନାଁ ଦେଇଛୁ ନାହିଁ ରାଜଟ ମିଶ୍ର ବାବୁ ଦେଇଛନ୍ତି ନାଁ ଯାକ ଆଜ୍ଞା ଆଉ ଗୋଟେ ନାଣ୍ଡି ବୋଲି କହିଲା ରେ ମୋ ନାଁ ନଣ୍ଡା ବୋଲେ ତମ 2 ଜଣ ଯାକର ଉଠୁନି ରେ ଉଠୁଥିଲା ଆଜ୍ଞା ତା ଅଜା ଶୋଇଥିଲା ମୋ ଆଈ ଶୋଇଥିଲା ତରାତାରିଣୀ ପର୍ବତରେ ଶୋଇଥିଲା ହଁ ମାନସିକ କରିଥିଲା ଆମେ 2 ଜଣଙ୍କୁ କାଢିବା ପାଇଁ ତା ଅଜା ତାକୁ କୋଉଠି କାଢିଲା ଜାଣିଲା ଆଜ୍ଞା କୋଉଠି ତା ଅଜା ତାକୁ ନେଇକିରି ତଳେ କାଢିଦେଲା ଆଜ୍ଞା ବୁଢା ହେଇଗଲାଣି ତ ତୋର ପର୍ବତ ତଳେ ସେଠି ଆଲାଉନ୍ସ କରନି ତଳେ କାଢିଲେ 25 ଉପରେ କାଢିଲେ 50 ଆଉ ଅଜା ନେଇ ପାଇଲାନି ଆକୁ ତଳେ କାଢିଦେଲା ସେଦିନଠୁ ନାଁ ହେଲା ନାଣ୍ଡି ମୋ ଆଈ ମତେ ଉପରକୁ ଚଢିକିରି ନେଲା ମତେ ଉପରେ କାଢିଲା ମୋ ଆଈ ସେଦିନଠୁ ମୋ ନାଁ ହେଲା ନଣ୍ଡା ଆଜ୍ଞା ତ ଲାଷ୍ଟ ନାଁ ଟା କଣ ଆଉ ଗୋଟେ ନାଁ ହଉଛି ମୋର ଅଚଞ୍ଛାମଳି ଶାବଳ ଚୋର ଆରେ ମୂର୍ଖ ପିଲା ଶାବଳ ଗୁଡା କାଇଁ ଚୋରଉଥିଲୁ ନୁହାକୁ ଆଳୁ ଖାଇ ହାଡିଆଣି ହେଲେ ଆମ ଗାଁଟି ଯାକ ମୋ ଭାଇ ପହୁଛି ନିଏ ସତେ କି ଆଉ କି କଣ ମୋର ଆଳୁ ଟିକେ ପ୍ରିୟ ହେଲେ କଣ ହବ ଇଏ ତ ଆଳୁ ଆଣୁଛି ମତେ ଦେଖିଲେ କା ଡର ଲାଗୁଛି ଅଡ ଯାକ ହାବୁକୁଚି ଆଳୁ ସେଇଟା ମୋ ଅଣ୍ଡା ନାଇଁଲୋ ସେଇଟା ପଦିଓର ଆଳୁ ନା ସେଥିପାଇଁ ମୁଁ ଖାଉନି ଆଳୁ ଆଜି କେମିତି ଆଳୁ ଦେଖେଇଲି ଛୋଟ ଆଳୁ ଯାକ ଶୁଣୁ ତୁ ହେଲୋ ବୋଲଛି ଏଇଠିକି ପଳେଇଛି ଏଇଟା କା ବୋଲଛି ମୁଁ ଜାଣିକିରି ଭାଇ ଆଟା ଆଜି ମୁଁ ପିଇବି କାଲି ତୁ ପିଇବୁ ଆଜି ମୁଁ ପିଇବି କାଲି ତୁ ପିଇବୁ ମିଛେ ହୁଏ ଲୋକସା ଏ ତ ବାକି ଅଛି କାଲିର ନିଶା ମୋର ଛାଡୁ ନାହିଁ ମହୁଲି ନିଶା ଚିତ୍ର ସୁନ୍ଦର ମାଇବା ପଇସା ବୋଲେ ପଇସା ଟଙ୍କା ବୋଲେ ଟଙ୍କା
नगद पैसा नहीं आरे गिरी तो भीतर भल जिंस दिए दे नहीं पैसा नहीं अरे सती में सेठी आ बसा करछु नै किया साग तोड़ लालिया रो चिपा सुन साग तोड़िया चढ़ीगिरी तोली ना ए नय की तोड़े हां बिल माले किन तोड़ुआ या बोपा मां केन लागुचे ए बोपा मां केते उल्लू को ए लोको कबे ए आज्ञा हां मते क्यों रामदोल रे बोइल हालिया थाकुदी ओ रामदोलिया के बइजु ना खाली कहूछु बइजी आज्ञा केबे बोरानी आइनो दिला 12 वर्ष धरे जो रामदोली यात्रा सब आउजी विराट यात्रा 12 वर्ष धरे 12 वर्ष धरे विराट यात्रा होती सेडे बइथिले आज्ञा एडे एडे जो पेढ़ी ऊपर बइनी एडा मो साली हां एडा मो साली आउ एडे जो बइजी एडा मो सडू आज्ञा के कोडी ए चंपेनलडा मो सडू हां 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 मो साली की मो सडू विवाह आइतिले आम गाँ को यात्रा टाइम रे समाने पळाई जदी अंडरा मागिना जा बुलिए गो ओहो जेतलो पळाइले मो मागिना कहली हेलो आंगे दिके डाकिला मो पाखरे पैसा पत्र नाही बोल गोला आई मो भौणी सासुर गलाडू के बेले घर को आइनी एड बड़ यात्रा होती मो भौणी की डाकिली फोन करगिरी मो भौणी जो हेले ताको साथरे आइ जदी मो कहली क्यों करिया बोल गोला जर कोन चिकन फेकन टिके धरि आइबो मु चिकन फेकन आनली बना मनी करगिरी खा पियो कलु मो साली माने हटा न गइला गया कोन कहला जोई मो कहली क्यों हेला लो बोल गोला तम गाँ को रामदोली आइजी न दोली ऊपर मते टिके बसगिरी आनियो मो साली जेतले ती कह देलु मो माई पर संभाललानी कोनडा देह संभाललानी आ कोनडा संभालियो मो माइकिना कहला होई की पिल्ला दिनु आज पर्यंत मो भौणी तम दी केबे किछि कहनी आज तो कहती रामदोल रे बइबी बेली मो भौणी काने तम एकुटिया नबो तम सडु आउ धरे खेरबो भाबियो गोटे काम करो 4 दिन पळेबा रामदोल रे बइ बढिया पळेइबा मो मो साली जेत मो माइकिना जेतले ती कहला आके दी भौणी